बेटा हा बिहान के निकले हे वो हे। ना ओला डौकी के संसो, ना लइका मन के संसो यार। कइसे वो? हाँसथे दाई यहू ह, ले ना भला। निहाँसू या करत हस। आन दे, अउ कतको झन फोन लगाथों ना, खाली बिजी, बिजी, बिजी कथे हैं। ओकर बुत्ता ल बनाहूँ, देख लेबे। ओकर सरोखा तीर आते हाँ। आन दे, ओकर बुत्ता ल झगड़ा होबो ना, त ते मत आबे। कहाँ वो, कसे किरहिन? अई, आगे या? पाँव परत हों वो। खुशी रह। अब सुनत हों, ओदी खोल दहन में नी रहव तहन मनमाने बखानथा भी टुकुस टुकुस पाँव परत। मैं कहीं नी केहे हों दाई, जा पूछ लेबे दे हमर डोकरी दाई ला। वाह। ले बइठ, का हो गया? अउ लइका मन कहाँ गिसे वो? लइका मन अभी घर में नइ हे वो। नइ हे? नइ हे। सुन ना। का हो गया? मोला चुलुक लागत हे वो। का केहे? मोला चुलुक लागत हे। नइ सकय दाई, तुही मन बताहू या दीदी हो हैं। काली मांगिस त काली देहूँ बहिनी, अउ परन दिन मांगिस त परन दिन देहूँ या हैं। कोते डौकी हा रोज दिन के ला सही, तेला तुही मन बताहू हैं। देखत हस बेटी फुलेसरी, तोर बड़े में बकचाल ला वो हैं। मोला रोज के 100 रुपया मांगथे या, मंधवा गतर के। अरे, तोला पइसा कौड़ी मांगत हों? त काय चुलुक लागत तोला? अरे, ठंडा लागत हे, चाय बना दे वो, चाय पिए के चुलुक लागत हे कहात। ये दाई, मैं तोला भट्ठी जाही पइसा मांगत हे कहात रे। ये तो आधा नइ सुनत हों, परक परक लूदा। ले चल बइठ, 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 मैं चाय बनात हों, तुरंत बना देथों, 2 मिनट लागही। ले मैं जल्दी जात हों। रुक, रुक, रुक। का हो गया? अउ लौंग ला डालबे। अब ओला का बात हे? वाह, स्वाद बढ़ही ना। टेस्ट ही कहात हे। हाँ, हाँ। ले वो डाल, मैं जल्दी जात। अउ लैची ला। काला कहे? लैची ल भी मत भुलाबे। अब ओला का बरिया? वाह, वो तो अच्छा काम के। गला साफ होही कहात हे। हाँ हो। ले वो डाल, मैं जल्दी जात। रुक, रुक, रुक। अउ अदरक ला, वहू ला डालबे। सुन ना या। हाँ। ते काल हे मला डारते ना। काय मला? अब्बड़ मिठातिस गौकी। का चीज ला? हरदी ला, मिर्चा, लहसुन, गोली, जीरा, अजवाइन, पुदीना, गोटी मरी, हरदी। वाह रे, बने सिखात। पूछ पूछहा गतर के, ओला एक घाव सुनिघा नइ बता सकते, 10 घाव ले मोला रेंगात। कहीं कहा घर में लइका मन नइ रहे ना, तहन तोर मुंह हा झगरा करे करे बर खोजियात रथे वो। अरे का कर डारे ते मैं खोजियात रथे कथा? का कर डारे? अबे तू मोला काला बतावे हे, मोला कन्हो दहन आय बनी, ना कन्हो दहन जाय बनी, अउ कहीं ल मांगथों ता ए डौका ला जियान पर। का चीज ला तोर बनी आनत हों ते में जियान परथे कहात हे? का चीज ला? हाँ? दाई, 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 तोर पोल ला नइ खोलों वो, सब झन ला बता दूं मैं। जा बता दे, महूं नइ डरांव। बता दूं? बता दे। बता दूं? बता दे। बताहूं, ते कहात हस बक्का हूं, बताहूं। जा बता दे। पक्का बताहूं। देखत हो या दीदी होई, अभी ये दे जयंती के तिहार ला मनाए हन। सबो झन भंडारा म आ दई, सुंदर सुंदर लुगरा ल पहिर के, 2500, 2000, 3000। त हमर भैया सतनामी भैया रिहिस ना, त हमरो घर नेवते रिहिस या, त मैं हा जाहूं कइसे केहेंव, अउ एला केहेंव मोरो एको ठा हलवा जल लुगरा आन देबे वो। रात दिन दौड़ दौड़ के फिंगेसर जात हे, राजिम जात हे, छुरा जात हे, वो डौका हे। त जादा महंगा ल नइ आनतिस तो नइ आनतिस बहिनी, सस्ता हे, मोहल देख के आन लेतिस। आजकल तो 300-400 में एक ले से एक सुंदर सुंदर साड़ी, कइसे नोनी? तोरो महतवारी पहिनते हे, त चल देतिस दई, त ओतको ह नइ बनिस तो नइ बनिस वो, मोर में एक ठा चिरहा साया ह घलो नइ बनिस। कति जग के दुकान में मिलथे जी चिरहा साया, एकर बर आनहूं तभे बनही। तोला सरम नइ लागे? मोला सरम नइ आने। एक ठा जिनिस ला बता, आज तक मोर बर का बिसाय हे या? अरे वो सांटी कहाँ के रे? एला तो मोर दाई घले पहिर के आए। करधन हा? मोर मइके के दाई। ये ऐंठी हा? पूछ पूछ हटे वो, डौका गाँव की पूछ पूछ। अब चूरी हा? मइके के, मइके के। अब ये माला हा? मोर मइके के। अब ये कान के हा? मोर मइके के। अब वो दू ठा लइका हवे मोर मइके के। वाह रे, सबो मइके के। त ते का बात थोरेक बहुते हुल चिरा था या, हैं? कइसे मइके के रे? नहीं, त उरे का सुरिंघा पूछे नहीं सकत हस। वो दिन ला भुला गे। कति दिन ला? पहिली हमन कतका गरीबी स्थिति में चलत बुलत रहेन। चलत रहेन। ओ दाई तेहा कोचिया रहे या, कोचिया। हाँ। साग भाजी बेचत रहेन या। हाँ। अब पहिली जमाना जादा गाड़ी मोटर के साधन नहीं रहा दाई। हाँ, हाँ। अउ साग भाजी ले बर कहाँ जास? रायपुर। हाँ, हाँ। 4 दिन, 5 दिन, 8 दिन घलो लाग जाय तोला। अउ उही समय टूरी मन ला पेट में रहा त मोला काय कहस? चल वो तोर मइके में छोड़ दूं तोला, उंचे हरू गरू होबे, अइसे कहस नहीं। त उही ला त कहत हों मइके में होय के किया, त सुन ये फरक खाथे दाई। अरे, अब सुन ना। ले बइठ, चाय बनात हों। चाय ला बनात हस? हाँ। हाँ, हाँ। काय हो गे वो? काय कहत रहे तू? नोनी मन हा कहाँ हे? अई, नोनी मन हा? हाँ, हाँ। ओ जयंती मनाथे कथे या, नंदिया खार तहाँ। तो रंगोली, जयंती मनाथे। रंगोली बनाए गे हे वो। ओहो। ले मैं लइका मन ला बलात हों। हाँ, हाँ। एक कन आगी सुलगा के रखे रबे। देखे, एक कन कहीं बने बने गोठिया दे ना, तहाँ शुरू बूता तियारे के। दाई, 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 देखत हो, नोनी हो हई। नवा नवा आए रहव या, सबो ला आघू ले आघू करत रहय। नवा नवा के बात अलग, अब सेकंड हैंड में कोन पूछी? हाँ, मैं सेकंड हैंड हो गे नहीं। चुपचाप बइठ, चुपचाप बइठ, मैं अब बलात हों, अब बिच्चे बलात हों लइका मन ला। अब तुमन ला काला बतावं या, दू झन मोर बेटी हावे वो, बड़े के नाम हे सुमन, जइसने नाम तइसने काम, पढ़ई लिखई बूता काम हर चीज में पास वो। अउ एक झन छोटे टूरी हावे भावना, अतका भाव खाथे बहिनी हो, एक ठन आड़ी काड़ी बूता ला नइ करे वो, मोला फुट्टे आँखी नइ सोहाय वो, काय करबे, हर साल जात रहे वो 18 दिसंबर के पूजा करे बर दीदी। घासीदास बाबा के, हैं? बेटा दिही, बेटा दिही, कहाँ के बेटा? वो चंडालिन ला मोर पेट में भेजे रिहिस हे। अउ अतका बेरा के निकले हे ओमन हा, अभी ओकर मन के पता नहीं हे। हमर सुमन ला देखेव का या? अई? भंडारा में तो खाए बर अघवा गे रहे हो, हैं? तोरे पाछू पाछू जात रहिन हे। नहीं देखेन कथे दई। कहाँ रे ए सुमन? भावना, आव बेटी, आव रे, तोर ददा खिसियात हे बेटी। ए छोटी। का होगे दीदी? सुन ना या। हाँ। मोर किताब ला तो मोर सहेली घर भुला गेंव या। ए ले ले भला। दीदी सुनत हस? हाँ। ए ना तो रोज कामे भूलना। सही तो दीदी। कइसे करबे? हाँ। सहेली संग ना बात करत करत निकलेंव ना ओकर घर से ना। हाँ। अउ तैं जल्दी जल्दी चल ना जाबो दीदी बोले ना, तो मैं ना किताब ला वहीं भुला गेंव। दीदी त कइसे करबे तैं हो? एक काम कर। कइसे? तैं घर चल दे। हाँ। मैं जात हँव मोर किताब ला ले बर। दीदी सुनत हस? हाँ। घर जाहूँ कहत हस ना, लेकिन जल्दी आबे त जा। मैं जल्दी आ जाहूँ छोटी। हाँ। दीदी सुनत हस? हाँ। त मैं घर जाहूँ। ले तैं घर जा, माँ खिसियात होही। ले दीदी मैं घर जात हँव, जल्दी आबे हैं। हाँ। बाय दीदी। बाय। बाय। माँ, ए माँ। लइका मन आगे कस लागथे वो। अरे आगे बेटी। हाँ माँ। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटी, तुमन कहाँ गे रहेव या? माँ सुनत हस? हाँ। हम तो घूमे बर गे। घूमे बर गे रहे, मार का दुख हे चंडाली। घर में अतका बूता ह परे हे, का तोर बाप ह कर दिही रहे? माँ, बूता करे बर कहत हस, बूता करे बर, तेही तो हवस माँ, बूता करे बर वो। बूता करे बर तेहा। रात दिन एके झन हपटी कचारी कमा मरत हों, तोर आँखी फूट गे हे टूरी, हैं? ते कइसे करबे तेहा रे, हैं? कइसे माँ? कइसे माँ करत हे? रंग रंग के चुनी ला कोरत हस, गली गली छुछुआत हस, ते हमर मन के नाक ला कटवाबे टूरी। माँ सुनत हस, ते बूता करे बर कहत हस माँ, बूता करे बर माँ, सरी उमर पर हे माँ, सरी उमर पर हे वो। दाई, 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 देखत हो, बूता करे बर उमर पर हे। का बुढ़िया हो गे त सीखबे रे, हैं? अभी तो बने दूनों बहिनी संग में गे रहेव। हाँ माँ। अउ ते कइसे एके झन आथस टूरी? माँ सुनत हस, दीदी अपन किताब ला भुला गिस ना, त किताब ला लाए बर गिस हे माँ। दाई, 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 देखत हो या दीदी हे। ओकर दीदी हा किताब ला भुला गे त किताब ला लाए बर कहि कहत हे। अउ ये टूरी महतारी हा रांधे होही कहिके लिंग, लिंग, लिंग खाए बोले मरत हे। तो खाही अतिया, लगाओ झापड़ में हे। कइसे माँ? कइसे माँ, कइसे माँ कहत हे? कहीं बात ला कहथों, त तोर बाप करा चुगली करथा बोलथे, लड़वाथा, मार खवाथा बोलथे। माँ, अतका गारी मत दे माँ, अगर बाबूजी आही ना तोर शिकायत करहूँ माँ बाबूजी जगह तोर। काय कर लिही तोर बाबूजी हरे, हैं? का कर लिही? काय कर लिही कथस माँ? जतका पहिरे हस खिनवा खूटी, तो काकर देन ए माँ? बाबूजी के देन तो हरे माँ। बाबूजी के देन ए माँ करत हस। एती आ। कइसे माँ? कइसे माँ? अगर 5 मिनट के अंदर घर में सुमन नहीं होही ना, हाँ माँ। तो फोकला निकालहूँ टूरी, मैं बता। ले माँ जावत हों, अतका गारी मत दे माँ, मैं दीदी ना। जल्दी आ। ले माँ जावत हों। ए छोटी। हाँ दीदी। ते कहाँ घूमत हस? तोला तो मैं घर भेजे रहेंव। दीदी सुनत हस? हाँ। मैं ना तोला बुलाए बर जात हों दीदी। मोला बुलाए बर आत हस? हाँ, माँ ना बहुत गुस्सा हवे। माँ का कहत जानत हस? हाँ। तुमन दूनों बहिनी घूमे बर गे रहेव अउ ते कइसे एके झन घर आगे कहिके। माँ ना बहुत गुस्सा हे, चल जल्दी घर जाबो। ले ठीक हे, चल जाबो फिर। चल दीदी चल। माँ, ए माँ। अई, लगथे मोर लाडली बेटी आगे दई। अई आगे बेटी। माँ, हेलो माँ। तुमन कहाँ रहेव अतका बेरा ले या? हेलो बोलेंव माँ। का कहे बेटी? हेलो। ये दई, मैं एकदम भोकवी हो जात हों या गौ। मोला हाले बर कहाथे दई अउ डंग डंग ले खड़े। ए सुमन, एती आ तो रे। हाँ माँ। तोर माँ ने खवाए के बिचार दिस बेटी हे। नहीं त मैं कुछ गलत बोलेंव का हो? गलत बोलेंव का? हेलो माँ, गेट में हालत हों दई। अउ आके एकदमेच भोकड़ी अस वो तेहा। मोर सहेली पूजा घर जाथों ना, अपन के माँ बाप ला कतना सुंदर हेलो हाय बोलथे, कतना अच्छा लगथे। आज मैं तोर जगह आके हेलो माँ बोलत हों, ते हाले बर लागत हस, तो मार नी खाबे तो काय खाबे हो? सुनत हस बेटी? हाँ। तोर हाय हेलो ना, तोर स्कूल डहार चलत होही या, ते घर में आथस ना तो सुंदर अकन मोर गोड़ ला छुए कर बेटी। ले ठीक हे हो, आज ले ना मैं हेलो हाय नहीं बोलों, सुंदर अकन ले पाँव परहूँ। पाँव परत हों माँ। खुशी रह बेटी, ये रवि कतका सुंदर लागिस हे। माँ। का हो गया? बाबूजी कहाँ हे वो? बाबूजी? हाँ। तोर बाप के नाव ला झन लेबे बेटी। कइसे, कहाँ हे ते में? जब ले तुमन घूमे ल गे हो अउ घर में आए हे ना, तब मोला झगरा ऊपर झगरा करत हे या। तोर बाप से तो मिले के मन हे ना? हाँ। त जा ना मिल लेबे हो, रंधनी कुरिया म तो कुच्ची होहे जा। बाबूजी, बाबूजी। बेटा। Oh my God। इला कथे या पापा के परी। वाह रे। ए नोनी, एती आ तो रे। हाँ माँ। का मैं तोला मया नइ करों बेटी? अइसे काबर पूछत हस? जतका मया तोर बाप ह नइ करे बेटी, ओतका मया मैं करथों या। काय हो, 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 हैं? का हो? ते का जानथस, मया काला कथे तेला, हैं? ओहो। देखत हो या दीदी हो, हैं? 9-9 महीना टूरी ला पेट में मैं राखे रहेंव। चार ठा कोन्हा ला नाचेंव, त ए टूरी ला जनम करेंव। अउ उधार बाढ़ी करके छट्ठी ला करे, तेला भुला गे नहीं। तोर गोठ ह मोला नी सोहात हे वो। तोरे छपीरा हे। हाँ, तोर गोठ ह मोला नी सोहात हे। वाह रे। चल बेटी, हमन बारी डहन जाके गोठियाबो। सुन ना माँ। का हो गया? अउ एक ठा बात बोले रहेंव, ते याद हे कि नहीं हे वो तोला? काय बात बेटी? ले ना भला, हैं? कतना दिन हो गे मोला कॉलेज ले आए हों यहाँ। हाँ। त एडमिशन करा दे माँ, फिर पढ़हूँ आगे कहत हों ना, तो आज ले ते बाबूजी ला बोले हा कि नहीं बोले हा? ये दई, मैं तो बताए बर भुला गेंव या। कतना दिन ले मैं घर में रहूँ? एक काम कर, बाबूजी ला कहे बर भुला गे तो भुला गे, मोला 2000 रुपया दे, मैं जात हों कॉलेज। सुनत हा बेटी? हाँ। मोर हाथ में तो अभी एको टिकली पैसा है नहीं वो। त कैसे घर में रहूँ? ऐसे कर ले। हाँ। एटीएम कार्ड हावे ना, तेला धर ले, अउ जतका लागी ततका निकाल लेबे बेटी। ले ठीक है माँ, मैं पैसा निकाल लूँ अउ चल दूँ एडमिशन बर। ले ठीक है, जल्दी आबे। हाँ, जल्दी आहूँ माँ। कैसे? का होगे करत है? ते घरे में कुच्ची होय रबे। बड़ नरियात हव। नहीं, ते घरे में कुच्ची होय रबे, का कहत हव? का बताबे, आन दे सोरी भैया ल बताहूँ तोला। आन दे सोरी भैया वाला, चल तोला खेत डाहन बतात हों, चला। चांद सफर कहूँ जरा न ले चेहरे का नाम, ओ मेरे हमनवा, ओ मेरे हुजूर। चांद सफर चांद सफर चेहरे का नाम, ओ मेरे हमनवा, ओ मेरे हुजूर, ओ मेरे हमनवा, ओ मेरे हुजूर। चांद सफर चांद सफर कहूँ जरा न ले चेहरे का नाम, ओ मेरे हमनवा, ओ मेरे हुजूर, ओ मेरे हमनवा, ओ मेरे हुजूर। जुल्फों से उड़ी खुशबू प्यार की, जुल्फों से उड़ी खुशबू प्यार की, होठों खिल गई कलियां बहार की, होठों खिल गई कलियां बहार की। चांद सफर फूल सफर कहूँ रुक न जाए कोई सफर। ओ मेरे हमनवा, ओ मेरे हुजूर, ओ मेरे हमनवा, ओ मेरे हमनवा, ओ मेरे हमनवा, ओ मेरे हमनवा, ओ मेरे हुजूर। अरे यार, ए कोन यार जो अतेक जोर से टक्कर मार के जावत हे? अरे देख के तो चलतिस भाई। ओहो, मोर बैग तो पूरा कीचड़ में गिर गे यार। अरे बाप रे, देख ना, ये मोर यूनिफॉर्म घलो पूरा धूल मिट्टी में सना गे यार। अइसे लगत हे ना, अरे बाप रे, आज कॉलेज जाए बर तो देरी हो जाही मोला। अब का करंव, देख के तो चलतिस भाई भला, बेवकूफ बास्टर्ड। कोन बदतमीज लड़का हे कथों, देख के भी नहीं चल सकत हे ओहा। आके मोला धक्का मार दिस, कतना मोर जींस जूती सब खराब हो गे। जाके देखना चाहिए। खैर छोड़ यार, चल, एक धूल मिट्टी तो सना हे ना, चल एला साफ कर लेथों, ओकर बाद चले जाहूँ। लगथे ही लड़का ही, काबर के अपन जींस जूती ला ना साफ करत हे। ए मिस्टर, तोर आँख दिखाई नहीं देत हे का? ओए, मोर अउ आँख, तोर दिमाग खराब हे का? तोर दिमाग खराब हे। अजीब लड़की हस यार, खुद गलती भी करथस अउ अपन गलती स्वीकार करे के बजाय गलती मोर ऊपर ठहरावत हस। का गलती करे हों मैं हा? हाँ, तैं गलती करे हस, काबर ना, तैं ह ना रॉन्ग साइड से आके अतना जोर से टक्कर मारे हस ना, तो टक्कर के कारण देख, मोर बैग में जो भी किताब मन रहिस ना, सब एती ओती बिखर गे। ऊपर से मोर पूरा यूनिफॉर्म धूल मिट्टी में सना गे। अइसे लगत हवय तोर नाव लेके ना आज पहली बार समय में कॉलेज नहीं जा पाहूँ। अउ तोर कारण मोर जतना जींस जूती खराब होय ते कइसे? तो ओए, ओ मैं कुछ नहीं जानों। तैं गलती करे हस ना, सॉरी बोल अउ यहाँ से कल्टी मार। कल्टी मार। मैं काबर सॉरी बोलूँ, जबकि मैं गलती करे नहीं हूँ। गलती तैं करे हस ना, तैं सॉरी बोल, यहाँ से निकल पड़। ओए, गलती तैं करे हस, गलती तोरे। गलती तोरे बोले हों ना। गलती तोरे बोले हों ना। तोरे बोले हों ना। तोरे बोले हों ना। तोरे। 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 गलती ना तोर हे, ना तोर हे, ना तोर हे, गलती मोर हे। काबर मैं तोला साइड नहीं दिया। ओए, हेलो, ओए मैडम। का होगे? देख जी, तैं गलती करे हस ना, सॉरी बोल अउ अपन रास्ता जा। के बाले बोलहूँ तोला, जबकि मैं गलती करे नहीं हूँ, तो सॉरी काबर बोलहूँ? एकर मतलब तैं सॉरी नहीं बोलस? काबर बोलहूँ? अजीब यार बात हे यार, गलती भी करथे, ऊपर से चढ़ाई करत हे, सॉरी नहीं बोलों, नहीं बोलों कहाथे। तोला लास्ट बार बोलत हों मैडम, तैं अपन गलती स्वीकार कर ले अउ तैं अपन रास्ता जा, तोर ले बहस करना नहीं चाहों मैं। सुनसान जगह देखनी, अकेली लड़की देखनी, धक्का मारना शुरू करे, तैं लड़का ना, तैं गलती करे हस बोले ना, ओए! सॉरी बोल के निकल यहाँ से। उस किस्म के लड़का नहीं हूँ मैं, जो तोला देख के धक्का मारहूँ। अरे छोड़ यार, कहाँ एक अनजान लड़की से बहस करे लग गेंव यार, अउ एकर साथ में बहस करत रहूँ अउ एकर संग में उलझे रहूँ ना, तो कॉलेज जाए बर देरी मोला होही। मोला होही। हमू चल भैया, मोला देरी होही, आंगनबाड़ी जाना हे। ये तो ना, ऐसे भी लेट हो चुके हूँ मैं। हाँ, खैर छोड़, एकर से बहस करत रहूँ तो लेट हो जाहूँ, तेखर ले मोला चलना चाहिए। मगर एक बात जरूर बोलना चाहूँ यार, हालांकि लड़की अतना गुस्सा में हे, अतना तेवर में हे, तभो ले यार, चल खैर एक बार सॉरी वो बुला के देखथों मैं। हेलो, ए मैडम, एती आ। फिर का होगे? तैं सॉरी नहीं बोलस ना? नहीं बोलों, बोले हों ना। नहीं बोलस? बाप रे, इतना एटीट्यूड भरे हे यार एकर अंदर, अतना तेवर, अतना घमंड ले बात करत हे, नहीं बोलों ना, नहीं बोलों ना, नहीं बोलों। सामने न रहो नोनी, इतना घमंड मत कर। अरे, इतना घमंड तो झन कर वो, तोर घमंड ला कोनो टोर दिही। अरे, इतना घमंड झन कर वो, तोर घमंड ला कोनो टोर दिही। अरे, इही साल तो बीत गे, आने वाला देवारी में घर ले बाहर मत निकलबे। काबर सुंदर दिखत हस, नहीं ते लइका मन फटाका समझ के फोड़ दिही। चल यार, खैर छोड़, ऐसे भी ना ये लड़की अतेक खूबसूरत लगत हवय यार, कसम से यार, अतना हैंडसम लगत हवय। हालांकि वो घमंडी हे, मगर काश ये लड़की अगर मोर दोस्त बन जातिस या मोर ले दोस्ती कर लेतिस तो कतना अच्छा होतिस। मगर ये लड़की तो अतना नकचिढ़ी लगत हवय ना, ये बात करे बर तैयार नहीं हे, दोस्ती का करही मोर ले। मगर अतेक जल्दी महूँ हार नहीं मानों। ये लड़की ला ना किसी भी शर्त में अपन दोस्त बना के रहूँ, एला मजबूर कर दूँ मोर ले दोस्ती करे बर। लेकिन एकर लिए कुछ तो करना पड़ही मोला, कुछ तो सोचना पड़ही। हाँ, हो सकथे गलती ओकर रिहिस होही, पर चल, मैं सॉरी बोल देथों, मैं क्षमा मांग लेथों, कम से कम एकर बहाना लेके ओकर ले बात तो कर लूँ। अरे ये टूरी। ऐ काय टूरा? माँ कसम, अब टूटही खटिया खुरा। वाह, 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 का लड़की हे यार। वाह, माँ कसम, क्या पंड़की हे यार। माँ कसम, कहीं अइसन लड़की मोर जिंदगी में आ जातिस ना, मोर तो किस्मत ही संवर जातिस। ये पंड़की कहूँ मोर गुट्ठा में फिटिंग पड़ जातिस, माँ कसम दीदी हो, हमर घर के साग चल जातिस। सुन ना जी, ए मैडम। का होगे? देख ना, जल्दी जल्दी में मैं रहे हों अउ देख के नहीं चलत रहे हों ना, तेकर नाव लेके तोर ले टक्कर होगे, तेकर कारण ना मोला अपन आप में बहुत शर्मिंदगी महसूस होवत हे, मोला अपन आप में बहुत गिल्टी फील होवत हे, तो तैं मोला माफ कर दे ना जी, प्लीज जी, सॉरी जी, सॉरी ना, sorry, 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 very, very sorry. अब मैं का करूं? ये दाई, खुर्ची बाई, अब ओमन तो सॉरी कह दिस, हम मन आंगनबाड़ी जाथन, महूँ ला कुछ बताबे ता तो। अब वो कथे, प्लीज सॉरी, सॉरी कथे, तब वो मैं का करूं? सुन ना खुर्ची बाई, तब मैं का करूं? कुछ बताबे ता तो। सुन ना खुर्ची बाई, मैं का करूं? मैं का करंव, मैं का करंव, तोर बिना नींद नइ आवय कुर्सी, मैं का करंव। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिना चैन नइ आवय कुर्सी, मैं का करंव। I love you कुर्सी बाई। जिंदगी भर नइ छोड़ंव वो, ते इहिच में रबे। नइ बइठंव दीदी कोनो। देख ना, ये लड़का ला मैं कतना गलत समझत रहे हूँ। मैं तो चलत रहे हूँ अपन धुन में, अपन रास्ता में, कॉलेज जात रहे हूँ ना, जल्दी जल्दी में ना, वो लड़का ला देख नइ पाएंव, ओकर से मोला टक्कर मार देंव। अउ अपन गलती स्वीकार करके वो लड़का मोर से सॉरी बोले बर आहे, ओकर जगह जाके ना मोला सॉरी बोलना चाहिए। ए जी। फेर का होगे जी? सुन ना। मैं तो तोर ले माफी मांग चुके हंव, तोला सॉरी घलो बोल डरे हंव, पर अइसे लगत हवय ते मोला माफ नइ करे हस, अभी ले नाराज हस का? अइसे बात नो हय। तो फिर का बात हे? मैं ना जल्दी जल्दी में कॉलेज जावत रहे हंव ना, तोला देख नइ पाएंव, अउ मोर दिमाग में ना एकदम कइसे टेंशन हो गे रिहिस ना, तेकर सेती ना तोला धक्का मार देंव जी, तो ओकर सेती ना मैं तोर से सॉरी बोले बर आए हंव। तैं अउ सॉरी? हाँ। अजी, चलो कोई बात नहीं, काबर ना देख, तहूँ जल्दी जल्दी में रहे हस, अउ तैं बोलत हस कि मैं कॉलेज जावत हंव करके। हाँ। अउ महूँ कॉलेज जावत हंव, तो एक बात बता, तो फिर तैं कौन सा कॉलेज जावत हस? मैं ना आईएसबीएम कॉलेज जात हंव। आईएसबीएम? हाँ। अरे वाह, अरे यार, आईएसबीएम तो मैं खुद पढ़ाई करत हंव। अइसे का? हाँ, मगर एकर पहिली तोला कभू नइ देखे हंव। मोला कइसे देखते तेहा? आज ना मोर एडमिशन के दिन हे। मतलब न्यू एडमिशन हे? हाँ। अच्छा चलो ठीक हे जी, काबर ना सिर्फ ना 10 मिनट के टाइम अउ रहि गे हे, अउ समय के अभाव के कारण ही हमर दोनों के बीच में टक्कर होगे। हाँ। ना एमे तोर गलती रहिस, ना मोर गलती रहिस, तो सॉरी बोले के जरूरत नइ हे आप ला। ले चल ठीक हे, फिर निकालबो। अच्छा चल ठीक हे जी। हाँ। मगर सुन ना, ए मैडम। फिर का होगे? एक मिनट रुक ना। हाँ। जब हमन एक ही रास्ता ले जावत हन, हाँ। अउ वइसे भी एक ही कॉलेज में जावत हन, हाँ। तो का मैं जान सकथंव का, का नाम हे तोर? का केहे? हाँ, का नाम हे तोर? त ते मोर नाव ला जान के का करबे? का करबे? अरे अचार डालही। अजी नाम बताए म का जाथे, तोर नाव ही तो पूछे हंव, बता भी दे। मैं ना मोर नाव ला तोला नइ बतांव। नइ बतास? हाँ। अच्छा ठीक हे बाबा, सुन, देख, हो सकथे कल अचानक भयानक कोनो मोड़ में हमर मुलाकात होगे, या तो फिर एक ही कॉलेज में पढ़ाई करत हन, हो सकथे कल के डेट में तोला कोनो किताब या कोनो सब्जेक्ट के कुछ काम पर गे, अउ मैं तोर नाव जानत रहूं, तोर नाव लेके बुलाहूं, वरना ए ओ करके तो नइ बुलाहूं। बोले म तो ते सही बोलत हस, अगर मोर नाव ला ते जानत रहिबे ना, तो ए ओ कहे के तोला जरूरत नइ पड़ही, सीधा मोर नाव से ना ते बुलाबे अउ कबे कि अइसे होगे, अइसे होगे। सुन ना। हाँ जी। मोर नाव ना सुमन हे। सुमन? हाँ। वाह, कतेक सुघर नाव हे तोर, ये सुमन। दाई, सुमन। मोर नाव ला तो पूछे, अउ तोर का नाव हे? मोर नाव? हाँ। अजी ते मोर नाव ला कोनो ल पूछ लेबे। हाँ। कॉलेज में कोनो घलोक तोला बता दिही, काबर सब्बो झन जानथे। मोला कहिथे शिवा, शिवा, शिवा। ये टूरी के नाव एक घांव सुमन, अउ टूरा कथे तीन घांव बाबा शिवा, शिवा, शिवा। अउ तोला कहि डारे हंव कुर्सी बाई, त मोर नाव ला नइ पूछस वो, प्लीज पूछ ना एक बार। पूछ ना, एक घांव बइठ जाथन, खिसिया जाथस तहूं हा। पूछ ना मोर नाव ला, मैं जान डारे तोर नाव खुर्ची बाई हे। अब मोरो नाव ला पूछ ना। नइ पूछस त मैं जबरदस्ती बताहूं। सुन ना, मोर नाव का नाव जानथस? ओकर नाव सुमन, एकर नाव शिवा, शिवा, शिवा। तीन, साढ़े तीन घांव शिवा। अब मोर नाव ना, मोर नाव ना, ओ, मोर नाव ना, दबाबल्लू। जुरहर देख कहे का गजब के माल हे, जुरहर देख कहे का गजब के माल हे, गोल गोल चेहरा अउ घुंघरालू बाल हे। जुरहर देख कहे का गजब के माल हे, गोल गोल चेहरा अउ घुंघरालू बाल हे। तो क्या किया जाए जी सचिन? दबा दिया जाए। नहीं दबा भैया, मोर कुर्सी टूट जाएगी। प्यारी खुर्ची। ए शिवा। हाँ सुमन। चल ना जल्दी जाबो, लेट होत हे। अच्छा चल ठीक हे जी। हाँ। मगर सुन ना सुमन। हाँ। देख ना, अभी तक हमन एक दूसर ले कतेक अनजान रहे हन। हाँ। एक दूसर ले लड़ाई झगड़ा घलो करत रहे हन, पर देख कुछ ही देर में ना हमर दोनों के बीच में एक दूसर के नाम ला जान डरेन अउ परिचय घलो होगे। हाँ। तो मैं चाहत हवं कि तैं ना, तैं मोर दोस्त बन जा, तैं मोर ले दोस्ती कर ले। ए शिवा, का बोले तैं? हाँ बबा, तैं मोर दोस्त बन जा, मोर ले दोस्ती कर ले। मैं अउ तोर से दोस्ती करहूँ? मैं तोर से दोस्ती नहीं करों, खास करके ना लड़का मन से नहीं करों। तो फिर काकर मन संग करथस? अरे लड़का मन संग दोस्ती नहीं करे, बपरी तो डोकरा डोकरा मन संग दोस्ती कर। देख जी सुमन। हाँ। तोला मोर दोस्त बने बर एकरे सेती बोलत हों, कॉलेज में जतना भी लड़का लड़की मन हे ना, एमन सब मोर दोस्त हे, मोर फ्रेंड हे। तो तैं अकेली दुश्मन टाइप के काबर रबे, तैं भी मोर दोस्त बन जा। ओ कॉलेज के जतना लड़का लड़की हे ना, ओ तोर दोस्त हो सकथे, लेकिन ना मैं तोर से दोस्ती नहीं करों बोलेंव ना। अच्छा बबा, एक बात बता। हाँ। तैं यहाँ से कॉलेज पढ़ाई करे बर जथस। हाँ। अउ लगभग तोला 14 से 15 किलोमीटर के दूरी पड़त होही। हाँ, पड़थे। अउ तोला तो पता हे, तैं अकेली जावत हस, अउ आजकल के जमाना कतना खराब हे, ये जनरेशन कतना खराब हे। हो सकथे कोनो रोड रास्ता में तोला चोर, डाकू, बदमाश, गुंडा, लुटेरा मन मिल गे। वाह। अउ अइसे भी हमर क्षेत्र एक आबादी क्षेत्र हे, एक जंगली क्षेत्र। हो सकथे कोनो रास्ता में तोला जंगली जानवर मिल गे, अउ तैं ठहरे एक औरत जात, एक अबला नारी के समान। तैं कोनो दुश्मन या कोनो जानवर से का मुकाबला करबे? अगर तैं मोर दोस्त रबे ना, अउ मैं तोर संग में रहूं ना, तोला कोनो बात के डर नहीं रही। देख ना, ये लड़का ला मैं कतना गलत समझत रहे हों, लेकिन मोर भलाई के कारण ना कतना अच्छा बात बोलत हे। अगर एकर से दोस्ती कर लूं ना, एकर संग में जाहूं तो मोला कोई टेंशन नहीं रही। ए शिवा। हाँ सुमन। सुन ना। हाँ जी। मैं ना तोर से दोस्ती करे बर तैयार हूँ। सच, तैं मोर ले दोस्ती करबे? हाँ। तो फिर दे हाथ। ले हाथ। अरे पहिने हे जींस लगाए हे जुत्ती, पहिने हे जींस लगाए हे जुत्ती, अउ दोस्ती करत हों कथस रे कुत्ती। ए सुमन। हाँ। तोला एक ठो बात बोलों का? का बात हे, बोल ना। तैं नाराज तो नहीं होबे ना? नाराज होने वाली भी कौन सी बात हे, तैं बोल के देख ना। देख ना जी। हाँ। आज तक ना कॉलेज में बहुत से लड़की मन से मैं दोस्ती करे हूँ, कई लड़की मन तो मोर करीब भी आ गिन, मगर ना जाने ओकर मन के प्रति मोला वो फीलिंग या अइसन एहसास नहीं लगिस जो ना आज तोला देखे के बाद में होवत हे। तैं बोलना का चाहत हस शिवा? हाँ सुमन, जब से तोर से मुलाकात होए हे ना, हाँ। अउ जब ले तोला देखे हवं ना, ना जाने मोर दिल में अइसन फीलिंग होवत हे कि मोला ना, मोला तोर ले मया हो गे हवय, मोला तोर ले प्यार हो गे हवय। ए शिवा, कुछ खा पी डारे हस का? खा पी डारे हंव? अरे सच ही तो बोले हंव कि मोला सच में तोर ले मया अउ तोर ले प्यार हो गे हे। तैं बोलथस मोर से मया करथों करके? अभी हमन ला मिले 2 घंटा 2 पल नहीं बीते हे अउ तैं बोलथस कि मोर से मया हो गे? अजी, काकरो ले दिल लगाए बर का 1 दिन या 2 दिन के टाइम लगथे? अरे भाई, वो तो दिल की बात दिल समझथे अउ धड़कन की बात धड़कन। उही फीलिंग, उही एहसास तो होवत हे मोला तोर बर। हाँ। शिवा। हाँ सुमन। सुन ना। का? अरे पगला, अतना तोर जगह मुस्कुरा मुस्कुरा के बात करत हूँ तो का मोर बात ल तैं समझ नहीं सकत हस का? का? एकर मतलब, एकर मतलब का तोला भी मोर ले मया हे? हाँ, पगला। ए सुमन, इही बात ला तो मैं तोर मुंह ले सुनना चाहत रहेंव। जब तक तैं नहीं बतातेस, नहीं बोलबे, तब तक मैं कइसे जानहूँ? महूँ ले ना, जब ले तोला देखे हूँ ना, तब ले ना मैं तोला ना अपन दिल दे बैठे हूँ अउ तोर से ना मया भी करत हूँ। ए सुमन। हाँ। सच में आज अइसे लगत हवय कि ये दुनिया वाला मन ना सच ही कहे हे कोनो, काबर ना रेत की जरूरत रेगिस्तान को होती है सुमन, रेत की जरूरत रेगिस्तान को होती है और प्यार की जरूरत हर इंसान को होती है। ए, दाई! सुन ना खुर्ची बाई, त अइसने मरबे। अरे शीशी भरी शराब को पत्थर से फोड़ दूं, अरे शीशी भरी शराब को पत्थर से फोड़ दूं, तोर सही लड़की के भी रे माँ कसम चूम चूम के छोड़ दूं। आज अइसे लगत हवय ना कि मैं दुनिया वालों के सामने बोल सकत हूँ कि ना, I like you Suman, I like you यार। सुमन। हाँ। देख, अइसे भी ना सिर्फ 5 मिनट के टाइम अउ रहि गे हे। अगर समय में ना हमन कॉलेज नहीं पहुंचबो ना, तो वॉचमैन गेट ला बंद कर दिही। चल ठीक हे, फिर जाबो। तेकर ले चल, दूनों साथ में कॉलेज चलबो। वाह, दूनों साथ में कॉलेज चल जाहू, त का मैं अइसे छेरी चराय जाहूं? दतके बर रोटी ला कतका झन ला बांटों? अरे दतके बर रोटी ला कतका झन ला बांटों? अउ टूरी टूरा संघे रहिथन खुर्सी बाई, त का मैं ये टेंट के खंभा ला चाटों? ए सुमन। हाँ। तोला एक बात बोलों? का बात हे, बोल ना। तोला देखथों त मोला का लगथे जानथस? का लगथे? तोला देख के, तोला देख के। बता ना। सच में बताओं? हाँ। तोरे आँखी मन दीवानी, मोर बर मया दे। तोरे आँखी मन दीवानी, मोर बर मया दे। जब ले देखे तोला, जाने का होगे मोला, पगला दीवाना हो गे। तोरे सुरता म बइठे हँव रे, तोरे सपना ला देखे हँव। तोला देख के जागे तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। तोला देख के जागे तमन्ना, तोला देख के जागे तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। तोला देख के मोरे मन मोहना, तोला देख के मोरे मन मोहना, नस नस मा बिजली गिरथे रे, नस नस मा बिजली गिरथे रे। का इही ला कथे मया, मया, मया। हाँ, का इही ला कथे मया, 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 मया। बिन पानी मछली कस तड़पों सनम, का मया के रोग लगा हे। एक घड़ी तोला न देखों सनम, जियरा मोरे अकुलाय। बिन पानी मछली कस तड़पों सनम, का मया के रोग लगा हे। एक घड़ी तोला न देखों सनम, जियरा मोरे अकुलाय। जब ले देखे तोला मया होगे मोला, तोरे ऊपर मोर मन मोहा गे सनम। जब ले देखे तोला मया होगे मोला, तोरे ऊपर मोर मन मोहा गे सनम। दिन मा सनम, रात मा सनम, दिन मा सनम, रात मा सनम, हर पल करत सुरता। का इही ला कथे मया, मया, मया। बताऊं वो, तैं मोर धरती मैं तोर गगन, एक दूजे मा खुदा वो। चल ना बसाबो मया के घर, एक संग मा जिनगी बिताबो। मैं तोर धरती तैं मोर गगन, एक दूजे मा खुदा वो। अब जीना इहाँ, अब मरना इहाँ, तोर मया के सिवा अब जाना कहाँ। अब जीना इहाँ, अब मरना इहाँ, तोर मया के सिवा अब जाना कहाँ। दिल मा सनम, गीत मा सनम, दिल मा सनम, गीत मा सनम, मेरी नजरे नजर सुरतिया। का उही ला कथे मया, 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 मया। का इही ला कथे मया, मया, मया। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे, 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 मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। I love you खुर्ची बाई। जब भी रबे ना, इहिच कर रबे। मोर चुम्मा के निशानी। लरे लरे ला। ला, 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 ला। ला, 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 ला। टेन, टेन, टा, ला, ला, ला। ला, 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 ला। ओहो, ला, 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 ला। टेन, टेन, टे, रे, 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 रे। ए, कोन हे कुत्ते? ए, ए। I am sorry भैया। हेलो ब्रदर, पाप। खुश रह भाई, सुन ना, कहाँ जात हस रे? क्या बात रे थैली, मैं कोसमबुड़ा आथों। अरे कोसमबुड़ा में तो महूँ आए हों का? कोसमबुड़ा आथों के जी? त तें नइ हस इहाँ कोसमबुड़ा में? नहीं हो, हम तो नरवा खाड़ी में हैं। हाँ? ये बता, हाँ? एक आध दिन तहूँ ल चेत सुरता हवे जी, अतका बड़े मास्टर बन गे हस। अरे कोमाखान में पढ़ात हस तो ठीक है वहां तक। अबे देख, पापा का कहिस? का कहिस? जा बाबू तोर भैया ला फोन करके। कल तो रविवार रहिसे, तोर छुट्टी रहिसे। हाँ। अब आज का हे, रविवार होथे ना सोमवार। ये बता, तोला का चेत सुरता हवे धन नहीं? अरे, मास्टर आदमी। अरे, चेत सुरता हे धन नहीं हे? रोज के मैं रांध रांध के देथों, दोनों बाप बेटा दमाद खात हो। ये दे भैया, इती आ। कइसे बता? तोला बर बिहाव के चिंता हवे धन नहीं? काकर बर बिहाव रे? तोर बर बिहाव करना हे, नहीं करना हे? मोर बर बिहाव? तोर बर बिहाव करना हे। मैं नहीं करंव बर बिहाव। नहीं करस? नहीं। इती आ। कइसे? भैया, पापा के कहना हे। हाँ। देख, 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 तोर भैया के बर बिहाव कर देबो, अइसे कहिके सोचे हे। जा तें हा, जस्ट he. बस, अब ते कबे कि भैया तोर बिहाव करना हे, त ते बिहाव करबे धन नहीं करस, तेला एके ठक बता। रे झिझरू। हाँ। महूँ तो बर बिहाव होना चाहत हूँ, लेकिन अपन के बाप ला कइसे कहूँ यार? ते मत कबे, मैं कहूँ जी। ते कबे? हाँ, ते टेंशन मत लेबे, मैं तो बिहाव बर मैं बोलने वाला हूँ ना, लेकिन बिहाव होबे धन नहीं, तेला बस मोला बता दे। सुन ना झिझरू। हाँ। ले मैं शादी होहूँ भाई मैं। पक्का? हाँ। तो सुन ना, ते तो बिहाव होबे, ते डौकी पाबे, लेकिन मैं सुख पाहूँ। कइसे सुख पाबे रे? हाँ जी। ये बता, घर के काम काज ला कोन करथे? घर के गोबर कचरा से लेके बर्तन भाड़ा, पानी कांजी, खाना पीना मिहीच बनाथों। हैं? त ते बिहाव होबे, तोर एक भाभी हे, वो सब काम ला करही, त मैं सुख नहीं पाहूँ जी। अच्छा, उसने कहा था? उसने कहा था। तो ते बिहाव होबे ना? हाँ, बिहाव होहूँ, लेकिन सुन ना, ये झिझरू। हाँ। जइसे घर जाबो ना, हाँ। त बाबूजी कर एकदम फट से जाके मत बताबे। डायरेक्ट नइ बताहूँ जी, मोर ओकर दिमाग हवे। आज अतका कन बताहूँ, काली अतका कन बताहूँ, परन दिन अतका कन बताहूँ, छोटे छोटे टुकड़ा करके बताहूँ, पूरा बात ला कब बताहूँ, जब तक ते डोकरा हो जाबे। डोकरा वाला। तोला एकदम प्यार से बताही कहत हों, त डोकरा हो जाबे कहत। इतना छोटे छोटे बताहूँ मैं, लेकिन ना, मोर ओकर दिमाग हवे, चल जाबो बाबूजी करा, अब मैं तोला प्यार से बताहूँ, कतना प्यार से ओला बताहूँ, तेला मैं जानहूँ। ले चल। चल, चल, चल। ए, तू मेरा कुकुर, मैं तेरा कुकुर, तू मेरा कुकुर, मैं तेरा कुकुर। ये काय गाना हे? ये हिट म्यूजिक चलात हे ते जी। ईयरफोन ला कोचक दे। वही बात तो गाना चलात हे। तू मेरा कुकुर, मैं तेरा कुकुर। उसने कहाथे? त कइसे कहाथे? अरे, तू मुझे कुमूर कहाथे। अच्छा, ते कुमुद, हमें जगह नहीं हे झन। तोरे। दिमाग कंफ्यूजन हे का रे? का होगे? या, आ गे। ये देखे। पाँव परत हूँ। खुश रह बेटा, खुश रह, खुश रह। प्रणाम पिताजी। अरे, ये गोड़ ला छू के पाँव नहीं पर सकस रे? नो, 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 नो। का बात? पापा। काय? 200 किलोमीटर के दूरी मांस के जरूरी हे। उसने कथे? तो? अरे, 2 गज के दूरी मास्क हे जरूरी कथे। 2 गज के? ओ, I am sorry. अउ ये छुछू बेटा, हाथ, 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 हाथ। काय पापा? अउ मैं कहे रहेंव ते हा। ओ, अच्छा, हाँ। रुक जा, ए, भैया, भैया, काय? का दिखाते हैं? अउ पापा कहे रहिस ते। का चीज? अरे, 2 किलो जलेबी। काबर? पतला जात हे। अरे! पतला जात हे। चासनी करा। हाँ? चासनी। तोला कहीं लागथे रे? का होगे? अरे, शादी वाला गोठ। ओ, बर बिहाव वाले। हाँ। से बोलो न पापा। हो ये पापा। काय? का होगे? भैया ल केहे हों तोर बिहाव करना हे। हाँ, हाँ। मैं नहीं हों, ते हो जा कर। अच्छा, तोला कहाथे? हाँ। अच्छा। त मैं अपने अपन हो जाहूँ गा। अरे, तोला अपने अपन हो जाही नहीं का, बाकी खंदिस नहीं शादी बर। ओकर बाद में केहे हों, देख, हाँ। मैं तुमन ला कइसे तरीका से मैं खाना पीना बनाथों त मैं जान। हाँ। वाह, ओकर बारे में तो सच में रे, हाँ, हाँ। मोर बिहाव करही कथे। अरे। पापा, हाँ के हमें। हाँ, हाँ, हाँ। ओतका ला सुनिस तहन तो। तहन तो कइसे? तो काय चेता रहे? अरे, मैं काय कहात हों, ओतका ला सुनिस त मोर बर भड़क गे। हाँ, ये कहूँ कहात हों जी, मैं तो एकदम मटमटहा डौका बरोबर आ जाथे भाई। ओतका ला सुनिस तहाँ तो तोर टूरा बड़े हा। हाँ, हाँ, हाँ। कब दिन बिहाव करही रे, कब दिन कर? मतलब, खंद गे? खंद गे पापा। एक भाखा पूछूं बेटा, महूँ हा। पापा, बेहिचक पूछ लेते हैं। या, का मैं डरात हों? डराबे ना, मैं खड़े हों। ना। मैं खड़े हों। ये सुनत हस का? हाँ बाबूजी। अब कतका दिन ले हमन ला तोर छोटे भैया रांध रांध के दिही गा? आई, मैं रांध रांध के नहीं दंव, सरकार तो अभी फ्री में चावल देथे, वो चावल ला चाप चाप के खाव। या? मैं काय गोठ ला कहूँ कहाथों, चावल ला खवात हस चाप चाप। त रांध रांध के दे तुम्हारा तो नहीं ये हा कहावत हे बेटा, अरे लाइन होथे कहावत के। अच्छा। कहीं डायरेक्ट कहि देबे, ऐसे ऐसे बात हे कहिके। अरे कुछ कहावत के लेगत लेगबे तब बात ला करबे। मोला का पता हे पापा। हाँ, चुपचाप रहता है। यस पापा। वाह। सुनत हस बेटा? हाँ बाबूजी। शादी हो जाबे, बहुरिया आ जातिस तो बहुत अच्छा रहिस गा। ठीक हे बाबूजी, अब ते कहत हस शादी हो जाहूँ गा। शादी हो जाबे। नहीं कहते इसके लिए ढिलवा रहते। वाह। तो सुन ना बाबूजी। हाँ। त लड़की वड़की देख डारे हो? हाँ, मैं लड़की देख डारे हों बेटा। त ते तो पसंद कर डारे होबे तो बाबूजी, त अब काबर जाहूँ, तोर पसंद मोर पसंद। या, देखत हस बेटा, आज के युग में जब तक के लड़की लड़का एक दूसरे नहीं देखही, तब तक के नहीं बने, तोला देखे जाए लागही गा। तब मैं काकर मन सन जाहूँ गा? अभी तोर संगवारी मन ह सब कोई काम बुता में बिजी हे, अउ तेकर ले चल मोर संग में देखा दूँ तोला। अब ते मंडी जाथस तो पापा। काय? मंडी। का बा? बोरा बोहत हस। ए? मैं बोरा बोहे जात हूँ। त दुनों झन जाबो कहत हस बाबूजी? हाँ, चल, मैं देखा दूँ, चल। सुन ना बाबूजी। हाँ। जाए बर तो दुनों झन जाबो। हाँ, हाँ। लेकिन चुचरू हा कइसे करही तो? का चुचरू नहीं लेगन कथस? हाँ। बने कथस, चुचरू लेगबो ना पूरा काम बिगाड़ दिही। तेकर नहीं लेगन चुचरू ला। चल, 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 चल। नहीं, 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 नहीं। कहाँ पापा? का हे? कहाँ जा रहे हो पिताजी? हमन जात हन गा। कहाँ? लड़की देखे जात हन। आय? लड़की देखे बर। अब हम हो जाओ लड़की देखे बर। पापा। का हे? मैं हो जाऊँ लड़की देखे बर। अरे ते घर में रह। नहीं रहा पापा। खाना कोन बनाही? खाना बन गे। खाना बन गे? हाँ। भैंस भैंसा ल कोन चराही? भैंस भैंसा ल काय 12 महीना में कागज भैंस भैंसा ल तो हाय, सचिन ला दे दे हूँ। वाह, सचिन के दिन ले चराही? हाँ, सचिन के डौकी के शादी होही तब 15 दिन ले मैं चराहूँ। या, सचिन के बिहाव च नहीं होय हे। हाँ, तब ओकर बिहाव नहीं हो तो ओकर डौकी के बिहाव हो। अरे, तू कहीं लागथे, ते घर में रह। चल ना गा, चल ते, हम खड़ा होता चल। पापा जाहूँ। अरे? जाहूँ मतलब जाहूँ। इसने धर धर के तीन ठन ला चीर डारे हे। ए, भले चौथा हो। अरे, वाह। छोड़ एला, छोड़। नहीं पापा, जाहूँ मतलब जाहूँ। हाँ, लेगहूँ। हाँ। वाह। लेगहूँ के साथ ले छोड़ा था। तेरे चल तू, चल, चल, नहीं चलेगा। ए, पापा, जाहूँ मतलब जाहूँ। कहाँ जा? चल ना, नहीं लेगन, जा। ले हेरा। कइसे मुहटा में सूत दे रे? अब का तोर डहा के हमन छोकरी देखे जाबो? बड़ा विचित्र ये हे। जा, जा उठा तो एला। जा उठा। उठा, उठा, उठा। रे, ए चुचरू। ए चुचरू। रे। चिटपुट नहीं करेगा, जाती ही है, उठा। या, कइसे नींद थोड़े पड़ गे रे? ए चुचरू। रे! पापा। काय? तो चले? हाँ, वो चले नहीं भुला था, कुकुर सही काँय काँय करत था। एक ठा बात हे। हाँ। लेगे बर लेगहूँ, बाकी चुप रहबे त लेगहूँ। पापा, मैं वहाँ जाहूँ, तुमन बात करू, हम राधे श्याम नहीं बोलन। वाह, का राधे श्याम बोले कहात हों तोला? सीताराम नहीं बोलन। अरे भाई, वहाँ चुप्पे चाप रहबे। Yes daddy. वाह, ये बता रे। हाँ। कतका पढ़े हस रे? भैया साहब। हाँ। एमए। या। तभे चार ठा भाषा लेके मैं चलत हँव बेटा। अभी अउ नहीं देखे। हाँ। अउ हबे। तिड़ी मारू, बड़े मारू। या? ले, चल, चलो, चलो, चुप तो रहबे बाबू। हाँ। चलो। फेर का होगे? एती आ ना जी, संग में जाबो। नी फबस न के जान। ते सियान में से पीछू धारा। वाह। अब सुन ना। काय? एक चीज हे। काय? ते चुपचाप रहो जी। मोटरसाइकिल में जाबो जी, लड़की देखे जात हे। अरे, चेकिंग चलत हे। हाँ, चेकिंग चलत, देखत पापा। काय? मोटरसाइकिल निकालत हों कथों त चेकिंग चलत हे। बने चलत हे। का चेकिंग चलत हे जी? हेलमेट के। हेलमेट चेकिंग चलत हे। एक काम करबे न पापा, एती आ। कइसे करहूँ? भैया ला कहूँ त नहीं समझे हो। हाँ, हाँ। हेलमेट चेकिंग चलत हे ना, त तुमन एक काम करहू। हाँ। मैं गाड़ी चलाहूँ, तुमन पीछू डाहन बैठहू। ते गाड़ी चलाबे? हाँ। त हेलमेट रे? हेलमेट? हाँ। हेलमेट चेकिंग अगर हो गे ना बाबा, तुरंते। हाँ। मेरे पास ऑलरेडी हेलमेट है। या। तीन झन एक ठा मोटरसाइकिल में बैठना अलाउ, मतलब अलाउ हे? नहीं हे। नो अलाउ हे? नो अलाउ। मतलब ओकर आरटीओ चेक परही ना, पुका पकड़ लिही। पापा। काय? देख, ये दे जाबो, ये दे घड़क ले उतरबो। हाँ, हाँ। ये ले घड़क ले उतरही। हाँ, हाँ। त एक चेकिंग चलत रही। हाँ, हाँ। त तोला ये दे कर उतार देबो। हाँ, हाँ। हमन दोनों भाई गर्र के निकल जाबो। हाँ। पेट्रोल टंकी कर रबो। हाँ। ते इहाँ ले पूरा दौड़त जाबे। या। तुमन दोनों भाई निकल जाहू, मैं आवाज सियान आदमी लुड़ुंग लुड़ुंग जाहूँ। कुकुर वसा। हाँ? चल, ये दे, इका बस चलथे, एती ले ही बागबाहरा तक ले, एती जाबो। एक बस चलथे, अलग बात हे, तहन फेर वहाँ ले जाबे, वो हद्दे करे बाबू। नहीं लागे, ओकर सड़क तीर में घर हे, वो बस ठड़ा होही। लेकिन रेंगना नहीं हे। नहीं रेंगन गा। चल। ठीक है, चलो। चलो, चलो, चलो। ए देख, हमर नवा समधी घर। ई हरे। बापा रे। त जी, ई हरे। अउ देखा त कइसे ढाले हे ला। अइसे पूरा ढला हे गोल। वहाँ तक के घलो पूरा ढला दे हे ला। बापा रे, एला कइसे बनाइस हे पापा? अरे देख, एकर ऊपर में दू मंजिल हे रे। एकर ऊपर में दू मंजिल हे? दू मंजिल ढला हे। अरे रुक जा, मोला चढ़ के देखा। अरे, या, एकर चढ़बे त तो चोर आगे के किन्नी मार डारही। तब मैं कइसे बिना चढ़े जानहूँ कि दू मंजिल हे? अंदर में जाबो, हाँ। वहाँ सीढ़िया बने हे, ओती चढ़ के देख लेबे। अंदर में वो सीढ़िया बने हे? त का? मतलब दू मंजिल चढ़े बर सीढ़िया? हाँ, ओ, दू मंजिल चढ़े बर। ले तब मैं चिल्लात हों। हाँ। तुमन ठहरे रहा। कहाँ समधी महाराज रिहिस का जी? होही, होही। या। ते काबर होही, होही? होही कथों पापा, घर में होही। अब चुप रह बे एकदम। यस पापा। कहाँ घर में हाबो का जी? वाह। ते काबर होही कथस रे? नहीं गा, छोकरी आदमी होही तो कही। ले तो ते चल रे, ते चिल्ला। चिल्ला ते, हाँ। तिही चिल्ला ना। चिल्ला ना। चिल्ला ना रे। अउ का एती देखत हव, ते चिल्ला ना। ए, कहाँ समधी महाराज हवो का जो? ए! ते कइसे समधी कहे? ते कइसे समधी कहे रे? वाह, मोर समधी हे। त मोर का हे? तोर ममा हे। आय? त ओला पहले नहीं बताते पापा। चल चिल्ला। ए, ममा! हैं? ममा रे! हैं? का बइला भइसा चराए का हो जी? हैं? करत हे। अरे प्यार से चिल्लाथे। अच्छा, मतलब वो धीरे बांधे। ओ, धीरे बांधे, त इले प्यार से पहले चिल्ला। पापा नहीं कहते जी, बिना मतलब के ओकर पर्दा फूट जाही। ए, ममा। ए, बाबा। आओ प्यार से। ममा। अरे, ये ममा नहीं सुने तो नहीं सुने, साले मामी घलो नहीं। तोर मामी ल साले माले कबे का हमला छोकरी दिही? नहीं, डोकरी ल दिही। वाह, डोकरी ल दिही। ते इसने में पूरा काम रहे, ते चुपचाप ठड़े रह, मैं चिल्लात हूँ। कहाँ घर में नहीं हो का जी? होही। फेर होही। नहीं गा, होही कथों। एकर तो शांत तो रह बेटा। दूरिया हे तो। खुश रहो जी। ओ। वाह। इकर दरवाजा बाजथे। इकरो बाजथे, रोगहा घर घुसनेच बनाए। या, जोहार ले समधी महाराज। जोहार ले, जोहार ले जी, जोहार ले। खुश रह। वाह। अउ बने बने हाँ, सब बढ़िया, बढ़िया, सब बढ़िया, बढ़िया। सब बढ़िया। अब सुनो ना। हाँ, हाँ। तुम्हर बाबू मन ला लेके आबो कहत रहे हो। आए, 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 आ गे, आ गे। खुशी रह जी, खुशी रह। रे चुचरू। ओए। वो हमर ससुर बनही ना। हाँ। तेकर जा पाँव पर देबे। कति आ रे जी? रे, एती आ। कति आ रे? ये दतका बड़ दिखत ते नहीं देखत हस। ये पप्पा बिकट मोटा हे रे भैया। ये रे। हाँ। जा पाँव पर दे जा। अरे। लौसरी कहे हूँ। कैसे? अरे गोड़ ला छू के पाँव परथे यार। आय? गोड़ ला छू के पाँव परबे। गोड़ ला छू के पाँव परना हे, तेला पहले नहीं बताते मोला ते। तहूँ ह पगला। गोड़ ला छू के परथे नहीं कथे। मैं देखबे नहीं करे तोर पाँव परई ला। तोर गोड़ ला कहे हूँ। ता? अरे, वो हमर ससुर बनही, तेकर गोड़ ला छू के पाँव परबे कहे हूँ। मतलब ओकर गोड़ ला छू के पाँव परना हे? हाँ। अरे, कंझट हे ओकरे सेती मैं कहाँ कहाँ में आ गया। अरे, अरे, मैं हरदार में। का हो गे? गोड़ ला छू के की तो अल्लाह कुछ। अब पाछू तली ना तोता। बारा हम चल। हाँ। ये दे पापा। हाँ। अब मोला निहर के पाँव पर किस, मोला निहर हँसी नहीं आय। हाँ। तब मैं का कथों, तोर ससुर हे ते कल मस्त उठा लेते प्यार से। हाँ। अतका कन उठा ले, अपन परत रह जे का हफ्ता। हाँ। एक हफ्ता परते रहा, एक हफ्ता बर आहन हमन, हाँ। वाह रे। समधी? हाँ, हाँ। ये तुँहर छोटे बाबू रही ती हरे का? हाँ, ये हाँ। ये मोला ने चिन्हत मामा। कैसे करथो जी? मोला ने चिन्हत। मैं तोला पहिली चिन्हत हँव। मोला चिन्हत हो? ता जी। अउ बने बने जी? हाँ, सब बने बने। अउ तो पहिली गे रहेव ना हमर घर। हाँ, हाँ, हाँ। तुम छोटे रहे? मैं छोटे कर रहे हँव इज्जत। वो हमर पापा हा। के बजे गे तुमन? 10 बजे से। हाँ, 10, 11। आई? हाँ, हाँ। तब मैं इज्जत नान के रहे। करत रहे होता। हाँ। मन गे रहे हो। ऐसे ऐसे फटकत रहे खटिया में। हाँ, हाँ। तब मैं तुमन तो फट ले पहचान डारे हो। हाँ। हैं? तब मोर पापा का करिस? मोला इज्जत नान चक रहे। मोर दाई तो घनी चल बसे रहिसे। तब मोर पापा मस्त नुहा खोरा के मोला पिया के सुताए रहिसे। अरे, का पिया रहे हो? दूध पाउडर। त ते काय पिया रहिस का त? मैं वो कहीं पिया हे कहा थे। कैसे प्लेन? रे? प्लेन वाला। त देखे ये बबा रे, कोहा ले पिए रहे मैं। एक तो बचपन ले मोर दाई नहीं रहिस, तन ऐसे पाई एक कर लई। ऐसे पाए तहां ले मैं चुप हो गया। तहां ते का कहा, "ए, बाबू ये रे, ए, बाबू।" तब बाबू हा, बाबू रे का तोर खिलाए नोनी बा थोड़े बहुत हमर बाबा। ऐसे करे तहां ले मैं कोहा ले पिए रहे हो। हाँ, हाँ, हाँ। तो पाउडर ला, ऐसे ऐसे करे तहां मथोड़ी से मोर पेट ह, तहां तो खई हाथ में पेट से फेंक। गरम गरम समधी धरते रे, धरते, धरते, धरते। धरते, धरते, धरते। का वो का पेचरे के लगे हिला है? नहीं पापा, ये दे अपन अपन के हाक डर भी तेला बता दे भाई। वाह, नानुक रहे तेला जाना था रे। नहीं जानबे तो बहिर बैठ रे। वाह, वाह। ए समधी। हाँ। ए बैठारो भांचा मन ला। या, ये चुचुर बेटा। ओए। चल बैठार तोर भैया, चल। ए भैया, चला कुर्सी में बैठ। ए दे बाबूजी। का? एकरे छोकरी देखे आए। या। री ना, री ना। रे! ये कुर्सी क्या कब देवा हो? भैया बा। त ते कैसे बैठ गए? अरे तो बैठे ही तो बोकना। चले गए भाई। खाली वो तिते बुलात रही आदमी है भाई। ये देखा। कर्पूर गौरम। पूजा कर बैठ के। ये बता बेटा, हाँ। लड़की का का बदे क्या है? भैया बर। ये कुर्सी का का बदे बात हो? भैया बर। अरे तो बैठने जे मोकनो। दिमाग खराब है। चल बैठ कुर्सी में। ओती तेती खाली देखत रही। चल रे बैठ। बैठ। भाई। बस रे, बिहा नइ होय त अतका झटका बिहा होय ले कोन जानी बबा। ए शांति। का हो गे? सुन ना। हाँ? वो काली शाम के गोठिया रहे तो। काला कथा या? वो सगा मन आही कहे रहे तो। त कइसे हो गे? वो भांचा मन ला लेके आए सगा मन। अइसे सगा मन आ गे? हाँ। ले वो लइका मन ला पानी दे भेजत हूँ। जा बोला, बोला। ए सुमन, ए सुमन। हाँ माँ। का करत हस बेटी? मैं ना, मोर सहेली फोन करिस ना, तो ट्यूशन बर जात हूँ। का कहे? ट्यूशन पढ़े जात हूँ बोले। ये दई, हमर गा तो मेहमान आए बेटी। ए पापा! या। ए, दिया, दिया, चलो, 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 चलो। कहाँ? अरे, कहाँ जाबे रे? घर, चल, चलो, घर चलो। एती, एती। अरे, सगा हम किसी कहीं ले सुनथा जानथा? का हो गे? पानी दे बर जस तक खुसरिस हे, हाँ। तोर समधी हे, तान ओकर तोर समधी ला किहिस, तान तोर समधी न का कहा जानत हे? हाँ। बेटी, हमर घर बेईमान आहे। रे? बेईमान नइ कहाथे गा। कहाथे गा? अरे मेहमान कहाथे। बेटी, हमर घर मेहमान आहे। मेहमान मतलब सगा, पहुना। अच्छा, ओला बेईमान कथे? बेईमान। ये मेहमान। मेहमान गा। अरे, मोला का पता बेटी, हमर घर बेईमान आहे। बेईमान आहे। मेहमान कहाथे त बेईमान कहाथे। चुपचाप बैठ बस। हाँ, बैठ, बैठ। सुनत हस बेटी? हाँ, माँ। तुहर मन के दू दू झन जवान जवान बेटी के रहत ले, मैं सगा मन ला पानी देहूँ, एको कन फबथे आहे? नहीं फबे, माँ। ले जा बेटी, पानी लेके आ जाओ। हाँ। ए माँ। का हो गे? सुन ना वो। हाँ? पानी दे बर तो बोल दे, लेकिन सगा के झन आए हे वो? सुनत हस बेटी? हाँ। सगा मन आए बर तीन झन आए हे या, लेकिन तें ना बड़े भांचा ल पानी दे देबे वो। त मैं कइसे जानहूँ कतिया तोर बड़े भांचा हे करके? सुनत हस बेटी? हाँ। वो शिक्षक कर्मी नौकरी करथे कथे या, वो टिप टाप में हावे ना, उही अच्छा बड़े भांचा हे बेटी। ले ठीक हे, जात हूँ माँ। ले जा बेटी। हाँ। माँ हा तो बोलिस हे टिप टाप दिखत करके, लेकिन एकर तो रंग ढंग कइसे दिखथे दई? दिल जिगर नजर क्या है, मैं तो तेरे लिए जान भी दे दूं। ए, ये हनी हो पापा, या। ये हरे लगथे। ओ मेरे। ए दे सगा पानी, पाँव परत हों सगा। अब मैं का करत हों सगा? भावना। का होगे माँ? का होगे माँ करत? का होगे त वो? मैं तोला पूछथंव। कइसे माँ? कुरिया म खुसरे हव, का करत हस रीति हे? माँ सुनत हस? हाँ? मैं ना टीवी देखत हूँ माँ। का देखत हस टीवी में? टीवी में मन सुंदर। माँ सुंदर का था हे? का होगे त? चाल हा सुंदर रहिता तो रहे। अभी काय बुता तियारे हे? कइसे माँ? कइसे माँ? दूनों बहिनी जा पानी लेके आहू केहेंव। हाँ। त तें टीवी मोड़ा दे। त का होगे त? का होगे त? एक एक ठन सिखाए लागथे रे। माँ सुनत हस, त दीदी देर गे रिहिस, पानी दे बर गे रिहिस। नहीं, त तोला एक एक ठन सिखाए लागथे। ले माँ जावत हे पानी दे बर। धर ओ लोटा ला, अउ छोटे भांचा पानी लेके आ जल्दी। ले माँ जावत हूँ। खराब पानी के दादा। एकर घर बड़ा विचित्र हे। अब ओकर बेटी ला चमका दिस बड़े ला, त मोर बड़े भैया ला पानी दिस। अब ओकर छोटे बेटी ला चमकाथे त मोला पानी दिही। बांच गे हमर पापा त ओकर दई ह दिही। ई सगा, ओए। इती आ ना। सगा, हाँ। ए दे सगा पानी। पाँव परत हँव सगा। खुश रहो, बिन डउका के लइका हो। अरे, जा, जा, जा। अरे, सिर्फ गाली मार नहीं खवावे। का होगे पापा? का होगे पापा का? पापा ही तो भांची ते का आशीर्वाद देते हैं? मैं बने के होगा? का के? खुश रहा, बिन डउका के लइका हो। या? कइसे सुनी कहि दे रे? कइसे नहीं कहूँ? कइसे? का होगे? तो ये बता पापा। हाँ। भैया ल पानी दे तो लोटा मस्त माढ़े। माढ़े। है? हाँ। ओला कुछ नहीं कहे। हाँ। अब मैं हा कनी आशीर्वाद देते तो ओतकी बर दौड़त आगे। ये दे पापा, हाँ। जेन पानी दे बर आए तेकर बर बिहाव होए? नहीं। ओकर डउका हे? अरे बर बिहाव नहीं हे त कहाँ के गा? तेकरे सेती केहेंव गा, अभी तुम्हर बर बिहाव नहीं होए हो, बिना डउका के अभी तुम्हर लइका हो के। कइसे उसरी करथस गा? कइसे नहीं कहूँ गा? पाँव परत हों गा, खुश रहो, बिना डउका के अभी तुम्हर लइका हो के। बर बिहाव जाय तहन खुश रह, बहुरिया हो कबे उछला। मतलब ओकर दाई ददा के लइका? लइका हे। अच्छा। उही ला कहे पापा, अभी बर बिहाव नहीं होय, खुश रह, बिना डौका के भी तुमन लइका हो। वाह रे। बर बिहाव होही तहन खुश रह, बहुरिया हो कहि देबे उछला। बस, तोर भारी लंबा बोल के वो आशीर्वाद देथा रे। अब ओतकी भर दौड़त आगे देख, भैया मस्त माढ़े वा दे। हाँ। न गोड़ न धोए, न कुछु नहीं। हाँ, हाँ। अब मोला पानी दे हे भांची, देखत हस। एला कति करा मढ़ा दई। ये? एकर तरी धान ते एक हाथ लंबा। ये चुचुर बेटा, एला तें नी जानस गा? का हरे? अरे आजकल के फैशन के जमाना हे, है ना? अरे बड़े बड़े आदमी का क्या गौंटिया मन घर। ओ, जइसे टेबल में माढ़े रथे। टेबल में माढ़े रही, हाँ, हाँ, हाँ। गोल कुर्सी। कुर्सी। एला, ये स्टैंड में माढ़थे, एकर स्टैंड आथे अलग से। स्टैंड अलग अउ ये फैशन जमाना के हे। हाँ, हाँ। स्टैंड में ऐसे मढ़ाए रथे। मढ़ाही। हाँ। ओकर बाद वो पानी डालही। हाँ, हाँ। अब ओकर बाद ऐसे कर अंग्रेजी के कड़, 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 कड़। हाँ, हाँ, हाँ। डाल दिस। हाँ, हाँ। नंबर 1। हाँ। टुक, हाँ। टुक। तोरम डाल दिस, मोरम डाल दिस। हाँ। पापा। काय? खाए के लाने? काय खाए के? अरे बाबा जी के ठुल्लू। बाबा जी के ठुल्लू। पापा। काय? चेस। वाह। आजकल फैशन जमाना में आहे बेटा ये। त? इही आथे अभी। त? ए, चुचरू। ओए। सुन ना। हाँ। एक नंबर हे ना। हाँ, एकर लोटा ना, उसने हमन बिसाबो। हाँ। ये मत। ओला कहत हों। तो? जे लड़की मोला पानी दिस ना, पतली दुबली। पतली दुबली जी, हाँ, हाँ, हाँ। जींस पहिने हे, टॉप पहिने हे, हाँ। अउ लड़की ना मोला पसंद आगे एक नजर में। अरे, मोला पानी दिस ते भाई, महूँ एक नंबर पसंद आगे, एक नंबर हे वो हुआ। ए चुचरू, जे लड़की मोला ना पानी दिस ते एक नंबर हे। कइसे करथस रे? सुन ना, एक काम करना। कइसे? ये चाय वाय बनात हे कि नहीं बनात हे? चाय वाय बनात हे कि नहीं बनात हे? पता करना थोड़ा सा। हाव, हाव। क्या मेरे को बोली क्या? हाँ सगा, तुही ला बुलात हूँ। ए सगा, सुन ना सगा। नहीं छुपे ना वो। माँ कसम, आज तक कोई मोला टच नहीं करिन, जस्ट छुएस ना, पूरा मोर रोम रोम खड़े हो गए। ले ठीक हे, नहीं छुओं। अउ सुन ना। हाँ। क्यों बुलाई मेरे को? सुन ना सगा। हाँ। काबर बुलाए हों जानत हस? तुमन कइसे आए हो कहत हों सगा। ये ओकरे बर बुलाए हे। त? हमन कइसे आए जानत हस? हाँ। ये हमर पापा कंजूस के नाम से ना, हाँ। वो जस्ट हमन निकलेन घर ले तहन बस में आए। हट। काला मैं कहत हों, काला बतात हस तेहा? काला बताहूँ, काला बताबे तेहा। कइसे आए कथा, बस में आए हन। का काम से आए हो कहत हों सगा? अरे, ओकरे बा। का काम से आए जानत हस? हाँ। हमन ना, ओ, तोर पापा फोन करिस हमर पापा जगह। हाँ। तो आहू, ये दे का हे, दू चार डिसमिल बाँचे, जादा तो नहीं, एक एकड़ घलोक नहीं हे, त आके बीड़ा ला बांध दो कि त बीड़ा बांधे बर आए। हाँ। काबर आए हो कहत हों सगा? अब तोला बताए त लागही। अब मोर पापा, तोर पापा बात कर डारे हे, त नहीं होही। अब सुन ना, ते बड़े धुन छोटे हस? मैं हा तो बड़े हों, एक झन रिहिस ना, हाँ। छोटे। छोटे? हाँ। सुन ना, हाँ। बड़े हस ना, हाँ। त मोर भैया घलो मोर ले बड़े हवे, हाँ। त ओकरे संग ना तोला मंगनी करबो, अउ ओकर संग बिहाव करबो, तैं मोर भाभी बनबे। ए सगा, का बोलत हस? हाँ, सच में तैं मोर भाभी बनबे, अउ मैं तोर देवर बनहूँ। पागल तो नहीं होगे ते ह? मैं ह तोर भाभी बनहूँ? हाँ। तोर भैया ला मैं जब पसंद नहीं करों, तो ओकर से शादी कैसे करहूँ मैं ह? आय? मोर भैया ला पसंद नहीं करस? नहीं करों मैं तोर भैया ला पसंद। वाओ, मतलब मैं समझ गेंव, यानी कि भैया ला पसंद नहीं करस। तभे मोला सीटी मार के बलाइस हे टूरी ह। अभी सीटी मारिस हे, मैं कुछु नहीं कहूँ ता, बाद में ढेला मारही। अउ सुन ना। हाँ। त सच में मोर भैया ला पसंद नहीं करस? नहीं करों मैं तोर भैया ला पसंद। मैं समझ गेंव। काला समझ भैया ला पसंद करते ना। का कथे तो ता उससे नहीं बोलते। अउ पसंद मतलब ते मोला करत हस ना? तोला कहीं नहीं लागे। का होगे? मैं ह तोला पसंद करहूँ? कभू तोर सकल ला आईना में देखे हस? आईना में कथस? बड़े बड़े दर्पण में देख डारे। तो दर्पण आईना का चीज हे? दर्पण अउ आईना का हे? अरे चेहरा देखे के। एकेच तो हे ना। हाँ। सगा। हाँ। मैं ना तोर भैया से शादी नहीं कर सकूँ। काबर? काबर जानना चाहत हस? हाँ। जब मैं कॉलेज जात रहेंव ना, हाँ। तो एक शिवा नाम के लड़का मिले रहिस मोला। वाह! शिवा, शिवा। हाँ, शिवा नाम के लड़का मिले रहिस हे। जब ले ओला देखेंव ना, मैं ओला अपन दिल दे डारे हूँ। अउ ना शादी करहूँ ना, तो वही लड़का से करहूँ, ना कि तोर भैया से करहूँ मैं। हाँ। ये तो काय कथस ते ह वो? ओला दे डारे, दिल दे डारे हूँ। ओकर सन बिहाव करहूँ, तोर भैया ला कहि देबे कि मैं तोला बिहाव मत पसंद नहीं करों कि नहीं कथे। नाकी, ये का नाकी? वही तो, काबर बुलाए हों तोला? तोला बताहूँ कहिके ना, तेकर से तोला बुलाए हों। अच्छा, ये काम कर। हाँ। अच्छा बोलेस कि ते मोला बता दे। यदि मोर भैया ला डायरेक्ट बताते ना, मोर भैया बहुत अच्छा नहीं लागतिस ना, तोर भैया ला बताते, तेकर सेती ना तोला बुलाए। कोई बात नहीं, ते जा, मैं जा मोर भैया ला समझा। बता देबे ना? हाँ। ले ठीक हे, मैं जात हूँ। ए सगा, टाटा। काय? कहाँ हे वो? कहाँ, कहाँ हे? मोर करनी म माँ कसम टाटा नहीं हे मोर जगह। टाटा बोले हूँ। नहीं हे। एकदमेच पगला हस ते हा। का होगे? कतना सुंदर देख हमन दोनों झन बातचीत करेन। हाँ। जा सगा बोले हूँ, महूँ जात हूँ अपन घर। हाँ। तो वही जाए के बेरा ना टाटा बोलथे। अच्छा, वोला बोलथे टाटा कहिके। ता? अरे कोई बात नहीं, ता फिर। ले टाटा। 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 आलू भांठा। चुचरू। काय? तुम बात कर देत रहे यार। बात नहीं करबो यार, भगवान मुंह दे अउ। सुन ना। हाँ। बात बात करे त ओकर मोबाइल नंबर मांगे। ओकर का मोबाइल नंबर मांगबे, जो ओकर मोबाइल तो टूटा है। टूटा है? ता? तब बोल बताइस होही त बता ना ओकर नंबर ला। ओकर नंबर, हाँ, हाँ, हाँ। लास्ट का तो 108। हाँ। 108 वाला। सुन ना। हाँ। वो लड़की है ना? हाँ। मोला पसंद आ गे यार, मांगहूँ। कते लड़की? हाँ, मोर सन बात करथे। हाँ। सुन, महूँ ला पसंद आ गे, लेकिन एक चीज हे, कैसे? लड़की इतना पतली दुबली हे, हमर घर देख, इतना काम हे, इतना खेत खार हे कि वो लड़की ना कुछ काम नहीं कर सके। एक काम करबे, ओकर जो छोटे वाली लड़की हे नहीं, हाँ? हाँ, ओला ते शादी कर, ताकि वो हमर घर ना काम कर सके। ए चुचरू, हाँ। मांगहूँ त मैं उस लड़की मांगहूँ। नहीं, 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 ये सुन, वो लड़की को छोड़। ए बाबूजी! इधर आओ, कमीने कुत्ते। वाह रे, कमीना कुत्ता करथस। मैं कुत्ता हूँ, ते काय अस रे? हम कुकुर पिल्ला। वाह, कुकुर पिल्ला भूके ल जानथस रे? हाँ? वाह, भूकथस। का होगे का? काय बता? बाबूजी। काय? पापा। का? एती आ। हाँ। वो जेन लड़की ला भैया पसंद करत हे ना, हाँ, हाँ। एकदम पतली दुबली हे। हमर घर देख, 10-10 ठन भैंसी हवे। हाँ, हाँ। है, गोबर कचरा कतना पड़े हे। हाँ, हाँ। एक तो हमर घर वहाँ खेत खार घलो हवे। हाँ, हाँ। लेकिन ना पापा, हाँ। वो हमर घर उतना काम नहीं कर सके। ओकर जो छोटे बहिनी हवे ना, हाँ। वो थोड़ा मजबूत हे। ए वो बाबूजी, काय? जे लड़की मोला पानी दिस पापा ना। तो इधर आना है। हाँ। तो वो लड़की हमर घर काम नहीं कर एती आना बाबूजी। हाँ। ओ, पापा, वो ए! एती तीर आथा, ओती तीर आथा, त कैसे कबे बीच में हलाकान हो जाओ। एती आ, एती आ। ये बता, शादी कोन होही? भैया होही। लड़की मन पसंद कोन करही? समस्त परिवार। वाह, समस्त परिवार। जब ये पसंद करही त तो समस्त परिवार पसंद करबे। नहीं पापा, हमारा भी पसंद होना चाहिए ना। ए बाबूजी। काय गा? मांगना हे तो लड़की मांगो, नहीं फिर मैं शादी नहीं हो जात हूँ। होगे। नहीं हो तो जा, फांसी होबे। ये फांसी होबे कहत हे, जिसे पता उसने बोल। नहीं गा, हांसी होबे कथों। शादी नहीं करही तो हंसई होही नहीं। हाँ। ओला कहत हों ते हांसी होबे। चल ठीक हे, मैं चर्चा करत हूँ। कहा जी समधी महाराज? हाँ समधी। सुनत हस? हाँ जी। अब हमन जे काम बर आए हन, वो काम पूर्ण होगे। मतलब पसंद करिस तो बाबू? हाँ, पसंद कर डारिस। तो ठीक हे समधी महाराज, अब आपे मन डहन बात हे जी, कइसे करहू तो? हमर तन कहा तो थोड़ा तत्काल कर देते तो बहुत बढ़िया रहिस हे। ठीक हे, आप मन जइसे कहा तो कइसे टाइप के तत्काल? तो मैं कहत हों गा, परसों बराती आ जाते तो तुमन तैयारी कर डारहू का? बिल्कुल, मैं तैयारे हों समधी महाराज। तैयारे हो? हाँ, तो ऐसे करो, हमन परसों बराती आथन, तुमन तैयार करके रखो। चलो, ठीक। ले जाथन भाई। जोहार। जय जोहार। ए चुचुर बेटा। अरे, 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 अरे। का होगे पापा? मोला कहत हे, कइसे करूँ तुमन जानो भाई कि मैं केहेंव परसों आथन बराती धर के केहेंव। कहाँ के? का होगे? आजेच कती तो धर के लेग जा। वाह, काकरो बेटी ला आजेच धर के लेग जाबे? अरे भाई, बराती आबे त तो धर के लेगबे। तो ऐसे कर, हाँ। परसों बराती आना हे, ते जा बाजा लगाए बर। कोन गाँव जाहूँ पापा? अरे कोन गाँव जाहूँ कथस? इदी करा का गाँव हे एक ठन गा? कोसिना पारा जाहूँ का? हाँ, चल देबे कोसिना पारा। कोसिना पारा के बाजा बढ़िया हवे। हाँ, तो उहचे जा ते हा, हाँ। मैं जात हों छुरा। ते छुरा काय करे जाबे पापा? अरे, त बराती जाना हे त कपड़ा ले लागही, कपड़ा लागही, नावा कपड़ा। कपड़ा लागथे? त गा। पापा, मोर बर कपड़ा लागथे। अतका कन कपड़ा तेला पहिरात रहिस, काय कपड़ा लाहूँ रे? कते कर अतका कन कपड़ा कता, वहाँ सबो कपड़ा परे, कपड़ा नइ हे। काय कपड़ा नइ हे? लानबे न पापा, मोर बर। अरे, त काय कपड़ा नइ हे तोर करा? काय कपड़ा नइ हे, का कपड़ा नइ हे, नइ देखते त हुआ। एके ठक बाचे, सबो चिरा गे, उहिच ला फेर सुखोथों तहन, सुखोथे तहन फेर पहिनथों, फेर सुखोथे तहन फेर पहिनथों, उहिच ला फेर फिजोथों। दिमाग खराब हो जात, उहिच ला फेर सुखा सुखा के पहिनत। त काय कपड़ा रे? काय कपड़ा रे, काय कपड़ा रे कथा? बताबे? त ओ, लानबे, ओ, दू ठा लानबे, ओ। दू ठा लाहूँ? हाँ। त काय? 3 एक्का के आनबे, 80 नंबर। रे? ले ला दूँ। अउ देख, बाजा ल बढ़िया वाला लगाबे। एके ठन हाबे। रे, आ रे। ले जात हों पापा, हैं? कतेक दूर जात हे? ले तो बाबा, नावापारा तो आ गे, त कोन ला पूछों? ए बाबू रे, या कोसिना पारा हरे? हाँ, बता ना। ये रोड वाला हे? हाँ। त ये बता, इहाँ बाजा वाजा वाला मन हावे का? बाजा वाला घर पहुँच गे हे, सब बाजा पूछत हे। हाय? बाजा वाला घर आ गे हे जी। तुहरे घर बजात हो का जी? हाँ जी। अरे, त बढ़िया तुमन बने बजात रे। हाँ, बजाथन। अउ सुन ना। हाँ। त ये महीना में तुहर बाजा खाली हे? के तारीख के? ये 35 के। अब कब जाए बर हे? 35 तारीख के रे? हाँ, पूरा खाली हे। पूरा खाली टोटल? पूरा खाली हे यार। टोटल खाली हे? टोटल खाली हे। एक काम करो ना। कैसे? तो पूरा टोटल खाली हे तो छुरा के नदिया के बालू ले जाओ, दू ट्रिप पटवा दे रहे। वाह। वैसे नहीं जी, कन्हो जगह अभी बियाना नहीं झोंके हन। नहीं झोंके हो? हाँ, हाँ। तो हमर घर मोर भैया के बिहाव होथे, वहाँ बजाना हे तुम्हारा। कौन गाँव? ये दे सरईपाली। कब जाए बर हे? परसों, परसों। हाँ, चल देबो। धोखा नहीं होना चाहिए। नहीं, धोखा वाला बात नहीं हे। देखो बाबू, का हे, हमन ह लगन वगन धर डारे हन। हाँ, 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 हाँ। तब वहाँ तुम्हारा जाके बजाना हे हर इंच से। ठीक, ठीक, ठीक। कोई दिक्कत नहीं हो तुम्हारा। ठीक है ना? ठीक है ना? हाँ, ठीक है, ठीक है। या। ए, हेलो, एती आ। बाजा पूछेस, बाजा खाली हे। हाँ। त भाव बियाना करबे तब तो जाबो जी। त उही ल पहिली नहीं बताते जी, बिना मतलब कतका देर म डीजल जल गे। पहिली भाव बियाना करे लागही जी संगवारी। भाव बियाना करबे तब बजाहू तुमन ह। हाँ जी। भारी बाजा वाला मन फुटानी हो रे। तो अभी का का रेट चलत हे बाबू तोहर मन? अभी देखत हस तेहा ठंडा ला। देखत नहीं हो, एहसास करत हे। हाँ, हाँ। कोनो ठंडा ल देखे? हाँ। तो 20,000 दे देबे यार। आय? 20,000 दे देबे। 20,000? 20,000। बापा। मोर जिंदगी में बाजा वाला मन 20,000 नहीं सुने रहे हंव। अब एकर ले कुछ कम नहीं होय रे। अउ कतका कम बताओं, ते बता कतका दूहूँ कहत हस ते। रोक ठोक। ये देख बाबू, 20,000 में नहीं सकों जी। हाँ। देख, एक तो हमन गरीब आदमी हरन। हाँ। अब ये दे तुरंत तत्काल बर बिहाव कर देथन, अइसे कि छोकरी मिल गे तब। ता ते 20,000 केहे ता कुछ आगे पीछे नहीं हो सकते? बता न कतका दूहूँ कथस ते। हमन हा 20,000 दे नहीं सकन, गरीब आदमी अन। हाँ। मैं ईमानदारी से कचर कइया वाला बात नहीं करंव। हाँ। ते 20,000 केहे, हाँ। 10,000 ला कम कर, 30,000 रुपया दूहूँ। 20,000 में 10,000 10,000 ला कम कर, 30,000 रुपया दूहूँ। 30,000। हाँ। डन। पूरा डन? डन। अभी कैसे? मैं ना ज्यादा बात नहीं करों ना मैं। फिक्स हो गे? फिक्स। चल एडवांस दे। एडवांस तो देबे कि हमन देबो? बाजा कोन बजाही? हमन बजाबो। पैसा कोन पाही? हमन पाबो। हाँ, तो एडवांस दे ना जी। ते हा देबे यार, ते बाजा मैं काबर एडवांस दूं जी? ते बाजा लगात हस त। मैं बाजा लगाहूँ, एडवांस दूं? हाँ जी। वाह रे बचकरी हो। एक काम कर, तोर नंबर दे, यूं खाता में डाल दूंगा तेरा। ले ठीक है ना। तो सुन ना, के झन हो तुमन हा? हमन हा तीन, छह झन। एक, दो, तीन, चार, पाँच, छः। हाँ। तीन एकम तीन, तीन दूने छः। छः। अउ तीन तिया कतका होथे? ते जान। आय? नहीं जानन हमन तो। नौ नहीं होय रे बाबू, एक झन वहाँ देख खड़े हे तो 10 नहीं होही। कैसे जी बाबू निशन? हाँ, तोहर बाजा लग गे, तोला पता हे? हाँ, मैसेज देखे हों ता हव कहाथे। अब बने बजाथस बाबू, एक नंबर बजाथस। अउ सुन ना, बर बिहाव हो गे रे? बर बिहाव हो गे का कथो जी? नहीं होय हे। अब के झन लोग लइका हे? अउ बने बजाथस? ता ले त बजा के बता। चल ठीक है। ले चल बजा। गाना त गा डारे जी। ते मैं त गाना गा डारे, बजा ना। कोनो सुने हो दाई हो? ते बजाबे नहीं करे हस। त गाना गाओं मैं हा। त तोर चमेटा ल बने धर ना रे, तैयार हो। गुटखा पानी दबा ले हरहिंछा। के के जीबो रे जमो झोला के। ए बाबू, नी हो रे भा। ते काबर अघवा के चुटी मुसवा बरोबर कूद देथा। के के जीबो रे जमो झोला के। अरे गिना गुटे धरितिबो, गिना गुटे धरितिबो, नड़िया रसने बाके। रहा तोरे चुटुर चुटुर। तोरो बर गाथों मैं हा। एले बजा न जी। हाँ, रुक जा, अभी नहीं बजाबे, इकट्ठा बजाबे हैं। तोरी बरी ये दौना मया लागे ना। रे! बपरा सुना दे, ते काबर अघवा जाथस? अउ तोर दानी ते कइसे करे रे? ए बाबू, जल्दी चाहा पी रे। तोरे बर गाना गात हंव मैं, हाँ। मोला तोर बर लगे हे बानी वो। काबर से तुमन शक्ति देथो रे? तोर बर लगे हे बानी कहा त दुनों मिल के बात। चेक ने करे, चेक ने करे कहत हे, दे टूरा नानचुक नइ जानवे, घुत्त डौका, घुत्त डौका। तोरो बर हवे। गा, गा, गा। गाना गाओ। गा ना। मया दे दे, मया ले ले, मयारू पीरित मालिका रे। ए! खोटलू नहीं है, खोटलू, खोटलू कथते। आ जा, आ जाइए। बपरा हद, ओकर तेल में वो जरथे ते खोटलू, खोटलू कथते। ये दे बाबू, तोर बर गाँव रे। धरम धके रहइया नइ हे, अउ रचई गाँव गाँव। अब बोला कि ये कब चाहत ये से रोगहा डौका वो करना। ले बजाओ। वाह। ले बजाओ ना जी। कैसे बजान? ए बाबू, तोर गान ते बजा। गिना गोट धरे तिबे नड़िया रस सोने बाके। ते बजाबे? हाँ। तोर गान ते बजा। हाँ। तोर गान ते बजा, तोर गान ते बजा। तोर गान ते बजा, जय। ओए। चलो बजाओ अपन मन के ला। वाह। हमन उसने नहीं बजा सकबो। कैसे नहीं बजा सकबो? एक ठा गाना सब झन मिल के बजाथन जी। हाँ? एक ठा गाना ला। एक ठा गाना ला? सब झन मिल के बजाथन गा। करम फाट गे दादा। हाँ, लेकिन एक चीज हे, ये में मोर फायदा हे। तुमन एक ठा गाना सब झन बजाथो ना? हाँ। तब मोर घर में जाहू, हाँ। मस्त चुरे रही, गरम गरम भात साग, हाँ। एक एक ठक पतरी में सबो झन मिलके खाहू। वाह, नहीं बने यार, खदर मसर हो जाही। काबर खदर मसर होही? नहीं, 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 नहीं। तब अतका कन गाना गाए हो तब। एक ठा, एक ठा गा। एक ठा गाओ। एक ठा, एक ठा, एक ठा। बाप रे, एक ठा गाना गाओ तब तुमन बजाहू। हाँ। ले चल ठीक हे। हे, हे। ला, ला, अरे सलाम है तेरे हुस्न-ए-अता को, सलाम है तेरे हुस्न-ए-अता को, जो तुझ पे मैं मर मिटा। पहले तो प्यार करता था, अब पूजा करता हूँ। हाय, हाय, तूने क्या किया, क्या किया? हाय तोर पोटली कमर के। हाय तोर बाली उमर के गुलामी जी। हाय तोर पतली कमर के सलाम करे, तोर बाली उमर के गुलाम हे। सलाम करके गुलाम हे, सलाम करके गुलाम हे। तोर जवानी के गुरी तोर नाम करके। हाय रे। मोटे बड़ा नहीं करे कोई कुड़ी रे, तोके प्यार मांगथे। मोटे बड़ा नहीं करे कोई कुड़ी रे, तोके चुमा मांगथे। सलाम, सलाम, सलाम करथे। सलाम, सलाम, सलाम करथे। मोटे मना नहीं कर गुरु गुरु रे, तोके प्यार मांगथे। मोटे मना नहीं कर गुरु गुरु रे, तोके किस मांगथे। ए बाबू हो, संजकेरे हो रे, बने बजात हो। भाई, भगवान तुम्हाला वो आशीर्वाद दे रे, अउ आगे जाओ। तो संजकेरे हो बेटा हो, ले मैं घर जात हों। अउ ना, सुनो, गुटखा माखुर बर पैसा वैसा धर ले रहू। हमर मन चले ना। ला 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 ला, ले ला, ले ला, ले ला। आगे बेटा। हाँ। बाजा लगा हे। एक नंबर के बाजा पापा। एक नंबर के? हाँ। अच्छा, एक नंबर के बाजा त तब बड़ कीमत होही रे। दिमाग खराब पापा। कीमत ला कथा पापा। हाँ। वो कर। काय कहानी जाता? का किहिसे? बोला देखिस, बाजा कइसे तुमन खाली का के? हाँ। हाँ, हाँ। रेट का हे के? हाँ। कतका करिस पापा जानथा? कतका? तोर से तो तुरंत वापस आ जाथे। अच्छा, कतका की? कतका किहिस वो? हाँ, 20,000। 20,000? मैं कहेंव, क्या मेरा कपड़ा को देख के बात कर रहे हो क्या इसकी? हाँ, हाँ। अरे तू हट। हाँ। कि तू क्या बाजा लगाएगा कथे। अरे, अरे। मोर दिमाग खराब होगे पापा। अच्छा। ते का बात करथस के हमें? हाँ। 20,000 बोलते हो? हाँ। क्या हम नहीं लगा क्या बाजा इससे के? हाँ, हाँ। हिंदी में उतर गे तहाँ ले। हाँ। और ऑलरेडी छत्तीसगढ़ी में उतर गे हो। हाँ, हाँ। कथे ले न बता ना, कतेक लगाबे इससे कथे। अच्छा। त मैं कहेंव, देख, हाँ। ते 20-20 रुति मत घुमा सके। हाँ। त ओकर बाद कइसे कथे? हाँ। ले न भैया बता ना कतका, हाँ, ते कतका देबे कथे। हाँ। मौका पाए पापा तहन, हाँ। ओकर बाद। हाँ। वो 20,000 किहिस। हाँ। मैं 10,000 ला कम करवाए, 30,000 में फिक्स कर। या। वो 20,000 किहिस ते मौका पाके 10,000 ला कम कर। कम कर दे। हाँ। और 30,000 में फिक्स कर दे। ये बता बेटा, हाँ। 30,000 ज्यादा या 20,000? अरे, अतना नहीं समझती जी, वो अब ओकर मैनेजरी करत हे, अतका दिन होगे। अरे, बाजा तो लग गे ना। लग गे। बाकी एक बात हे बेटा, बाजा तो लग गे, घर में जो भी खर्चा होही ते तो होबे करही, बाकी चल घर तक, काबर एके झन तो काम नहीं कर सकस। त कइसे करबे पापा, कोते कर ला काय कर डारबे? अब एके झन काम नहीं कर सकस के ना, भांची ला लाए हों। कोते ला? वो सरेपली वाली ला। ये, वो, हे टूरी, वो काय?